बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। बिना विचारे जो करे फिर पाछे पछताय। काम बिगाड़ो अपनो जग में होत हंसाय। बिना पिंड कर पिंड है, बिना नाम कर नाम। बिना शब्द के रहन सतपुरुष निर्माण। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो भैया हो। ये हमर गुरु बाबा घासीदास के बालक बाल कथा। बाल कथा। हाँ। बाल कथा महिमा के कथा ला हम तुमन ला सुनावत हवन भाई। हो जी। बाबा आए हवय हो। जय हो। गुरु आए हवय ना। बाबा। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बार। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बार। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बार। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बार। ये हो सत के प्रचार ला बगराए बर गा बाबा, सत के प्रचार ला बगराए बर ना। ए, सत के प्रचार ला बगराए बर हो बाबा, सत के प्रचार ला बगराए बर। हाँ, सत के प्रचार ला बगराए बर हो गुरु, सत के प्रचार ला बगराए बर। ए, सत के प्रचार ला बगराए बर हो बाबा, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। गुरु आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। हाँ, धन धन तोरे भाग दाई, बाबा ल जनम दिए, बाबा ल जनम दिए। धन्य हे राम दाई, बाबा ल जनम दे, बाबा ल जनम दे। ए धन धन तोरे भाग दाई, गुरु ल जनम दिए, गुरु ल जनम दे। धन हे तोरे भाग दाई, गुरु ल जनम दे, बाबा ल जनम दे। ये गुरु ल जनम दिए, बाबा ल जनम दे। ये हो गुरु ल जनम दे, बाबा ल जनम दे। ये हो गुरु ल जनम दे, बाबा ल जनम दे। आहा, गुरु ल जनम दे, बाबा ल जनम दे। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। गुरु आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा सत के महिमा दिखाए, सत के महिमा दिखाए। धन हे तोरे भाग बाबा सत के महिमा छाए, सत के महिमा छाए। ए धन हे तोरे भाग बाबा सत के महिमा दिखाए, सत के महिमा दिखाए। ए धन हे तोरे भाग बाबा सत के महिमा दिखाए, सत के महिमा दिखाए। ए सत के महिमा दिखाए, सत के महिमा दिखाए। हाँ, सत के महिमा दिखाए, सत के महिमा दिखाए। ए सत के महिमा दिखाए, सत के महिमा दिखाए। हाँ, सत के महिमा दिखाए, सत के महिमा दिखाए। गुरु आगे हवय ना, सत के प्रचार ला बगराए बर। गुरु आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय गा, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। ये हो सत के प्रचार ला बगराए बर हो बाबा, सत के प्रचार ला बगराए बर। ए सत के प्रचार ला बगराए बर हो बाबा, सत के प्रचार ला बगराए बर। ये दुखिया के दुख ला दूर करे बर हो बाबा, दुखिया के दुख दूर करे बर। ए दुखिया के दुख ला निवारे बर हो बाबा, दुखिया के दुख ला निवारे बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। ओ बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। गुरु आए हवय ना, सत के प्रचार ला बगराए बर। बाबा आए हवय हो, सत के प्रचार ला बगराए बर। सत के प्रचार ला बगराए बर। सत के प्रचार ला बगराए बर। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। एक समय के बात हवय भैया, बाबा गुरु घासीदास ह वहू ह अब ये 7 वर्ष के होगे हवय कथे भाई। हरे हरे। जब 7 वर्ष के हो जथे बाबा घासीदास ह गा, हो। तो सब लइका मन में खेले बर, हाँ। टहले बर, घूमे बर, गली घूमे, जंगल झाड़ी, डोंगरी पहाड़ी ले सब घूमत रहे भैया। हो जी। तो बाबा महांगू कथे, बेटा, हाँ। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी में बड़े बड़े शेर भालू हवय, जानवर हवय बेटा, जंगल झाड़ी में घूमे बर मत जावे। मत जाओ, मत जाओ। अउ कोई के संग में तैं संगवारी झन बना के जाबे, अइसे कथे भैया। हाँ जी। तो कहाँ माने बाबा घासीदास ह गा? लइका मती हरे गा, काला मानही। तो घासीदास बाबा ला बार बार बरजे महंगू दा बाबा हा। हाँ। अउ ओकर संगवारी रहे चकला भकला करमू कोदू वहू बुधारू बालक ह, सब संगवारी हवय कथे। हाँ जी। उही गिरौदपुरी गांव में कुसियार बोआय रहय कथे, बरछा रहय। पहिली के सियान मन हा बिकट कुसियार बोवय गा। हौ, गन्ना घलो कथे बाबा, उही उही ल कुसियार कथे, उही ल हुसियार, उही ल गन्ना कथे। गन्ना कथे। सब संगवारी मन कथे कि बबा, हाँ। घासीदास बबा, आज हमन ह सबला गन्ना बारी में जाके सबला चोरा के लाबो कथे। हाँ जी। तो भैया, हाँ। बाबा घासीदास कथे, "अरे भाई हो, हाँ। काबर सदा ही सत्य ला माने, सत्य ला जपे ओहा, भले अभी 7 वर्ष के बालक हे त का होइस? हो। सतनाम ला जपे। अरे भाई हो, चोरी चमारी नइ करन गा, काबर काकरो चीज ला चोराबो?" काबर चोराबो? बहुत पाप होथे भाई हो। हाँ। चलो जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी में भले खेल लेथन, फेर गन्ना बाड़ी में नइ जावन। नइ जावन। तो ओतका बात ल सुन के ओकर संगवारी बुधारू रहे करमू कोदू। हाँ। ते मन कथे, "चल बाबा, ते मत चोराबे, हमन टोर के लाबो, ते उही करा खड़े रहबे," कथे। खड़े रहबे कहाथे। त खड़े रही तहू चोर तो बनही का? हाँ भाई। तो बाबा घासीदास सब संगवारी के संग में गन्ना बाड़ी में चल देथे गा। चल देथे। वास्तविक बात हे, बाबा घासीदास खड़े हवे। हाँ। ओला चोराय का जरूरत हे गा? नहीं हे, ओला का जरूरत हे भैया? वो तो चोरी करत हे, तेला कहात हे कि चोरी मत करो भाई हो। हाँ। सबके चीज ह बराबर हे, सबके दुख ह बराबर हे, सबके दुख ह दुख हे, सबके सुख ह सुख हे। सुख हरे। ये प्राणी ह जन्म लेके आय हे तो सबला दुख अउ सबला सुख, दोनों के जोड़ी बना हे गा। दोनों के जोड़ी हे अउ दोनों ला भोगे ला पड़ही। अइसे बाबा घासीदास समझाय लगिस। हव जी। नइ मानिस मन गन्ना बाड़ी में जाके धावा बोल देथे भैया। हाँ, हाँ, हाँ। अउ कुसियार के रखवार रहे गन्ना बाड़ी के, रहे रखवार ते ह कथे, तुमन कहाँ जाथव, काबर जाथव गन्ना बाड़ी में कथे। जी। तो ओतका बात ला सुने नहीं सब संगवारी मन ह गा। हाँ। सब गन्ना बाड़ी में जाके चोरी करे ला धर लिस, गन्ना ला टोर टोर के ला लिस कहाथे। हाँ। तो गन्ना बाड़ी के रखवार कथे, अरे भैया हो, काबर चोरात हव गा? हाँ। काकर काकर घर के लइका हरव? अइसे कहिके सबला डंडा लेके कुदाय ल धरिस, सब भाग गे गा। हाँ। अउ गांव में आके कथे, ये बाबा घासीदास बाबा ह चिन्हऊ रहा। हाँ। सबसे चिन्हऊ उही रहा। चिन्हऊ रहा, वो भागे नहीं रहिस गाँव ह। अउ चोरी करही तब, अउ नहीं करही तब। हाँ। वो तो भागे नहीं। तो गांव में आके कथे, मोर गन्ना बाड़ी ले सब ल नाश कर डरे गा, टोर टार डरे भैया। बाबा घासीदास हरे, मांगू बाबा के ओकर लइका ह कहाथे। हाँ। तो सब सियान मन कथे, हे बाबा मांगू दास, तोर लइका ला काबर बरचकरी रखस गा? हाँ। तो भैया, ओतका बात ल सुन के कथे बाबा घासीदास हा, कोनो नहीं चोराय तोर गन्ना ला। हाँ। चल, मैं तो गन्ना बारी में जाके देखावत हूँ। चल देखावत हूँ। चार झन सियान लेके गन्ना बारी में जाके पहुँच जथे भाई। ए हरे हरे। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय गुरु, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। ए का जादू हवय गा तोरे चरण मा। हाँ, का जादू हवय गा तोरे चरण मा। पथरा में पानी ओगरा दिए ना। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय गुरु, सांप चाबे बोधरू जेला रे ना। ये गन्ना कर बाड़ी मा जाके सब देखथे, जाके सब देखथे। ये गन्ना कर बाड़ी ला जाके सब देखथे, जाके सब देखथे। वासी के बात हे, गन्ना नहीं टूटे, गन्ना नहीं टूटे। ये वास्तविक बात हरे, गन्ना नहीं तो टूटे, गन्ना नहीं तो टूटे। तो सब किसान मन कथे, हाँ। हे बाबा, तोर तो गन्ना एको ठन नहीं टूटे गा। जे तो खड़े गा, सबो हे। सबो खड़े, कहाँ चोरी करे हे कथे। हो। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय गुरु, सांप चाबे बोधरू जेला रे ना। तोरे महिमा महान हवय बाबा, सांप चाबे बोधरू जेला रे ना। सांप चाबे बोधरू जेला रे ना। सांप चाबे बोधरू जेला रे ना। बोले परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो देखे जाए कि भैया तो सही बात हे कि गन्ना ह कोनो जगह नहीं टूटे रहा। एकदम खड़े रहय। तो सब किसान आ जथे, अरे भैया, हाँ। जबरन के चोरी करे कथस गा, कोनो जगह के तोर गन्ना नहीं टूटे भाई। एक ठन पत्ता घलोक नहीं हिले। ऐसे सब कोई गांव में आके कहत हवे भैया। हाँ। तो गन्ना के महिमा ला देखा डरिस। सब सियान मन देखिस कि सत्य बात कि गन्ना कोई जगह नहीं टूटे हवय। नहीं टूटे हे। तब फिर का होथे गा? का होथे बाबा? सब संगवारी संग में सब वही डोंगरी पहाड़ी में फिर जाके खेलत रहय। खेलत रहय। बाबा महंगूदास बार बार बरजे तो मानबे नहीं करे गा। हाँ। बेटा, तैं जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी मत जा, तोरे बदनामी होथे, तोरे नाम आथे बेटा, तैं मत जाए करके हे, तभो ले नहीं माने, लइका मती काला मार। मैं भूल जाहूँ तोला हो, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। मैं तो भूल जाहूँ तोला हो, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। मैं भूल जाहूँ तोला हो, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। मैं भुलाई जाहूँ तोला, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। ये लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। लइका मती हावंव झन भुलाबे गुरु मोला। ये लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। लइका मती हावंव झन भुलाबे गुरु मोला। ये लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। लइका मती हावंव झन भुलाबे गुरु मोला। ये लइका मती हावंव झन भुलाबे गुरु मोला। लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। मैं भूल जाहूँ तोला हो, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। मैं भुलाई जाहूँ तोला गा, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। मैं भूल जाहूँ तोला हो, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। मैं भुलाई जाहूँ तोला गा, लइका मती हावंव झन भुलाबे बाबा मोला। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय, सतनाम की जय। तो सब लइका के संग में भैया, हाँ। फिर मंगलू टेटकू रहे सब करमू कोदू बुधारू के संग में बाबा घासीदास के घर में फिर आ जथे भाई। फिर आ जथे बलाए बर। तो बाबा महंगूदास कथे, "रे लइका हो, अरे बेटा हो, काबर आथव मोर घरे बलाए बर रे?" हाँ। मोर एक झन लइका हे। हाँ। अउ बड़े बड़े होगे हो लइका मन हा, ये छोटे लइका में नहीं जावे, तुमन जावव कथे। हाँ। तो संग के संगवारी मन काकरो नहीं छूटे गा। हाँ। चाहे लइका हो, चाहे सियान हो, चाहे कोई हो। सही बात हे गा। फिर बाबा घासीदास बुधारू के संग में जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी खेले बर जावत हवय। जावत हवय। तो उहाँ जाके खेलत रहा भैया। हाँ। डंडा पचरंगा कहा आगू खेले लइका मन ह। हाँ। रुख में चढ़े अउ रुख ले उतरे। उतरे, हव। खाली ओइसनेच खेले सब लइका मन गा। हव जी। अउ सबके लइका हा घासीदास बाबा के संग में जावे। जावे। तो डोंगरी पहाड़ी जंगल झाड़ी में जाके सब लइका मन ह खेलत रथे भाई। आया जी। ये तरफ कथे कि सतनाम पिता, मैं तो एकर परीक्षा लेवा हूँ। अइसे बाबा घासीदास के परीक्षा लूँ, वइसे करके भैया। आया जी। सब कोई मउहा के पेड़ में सब खेलत रहे, वही मउहा के पेड़ ला उतरत रहे, चढ़त रहे, उतरत रहे। अउ ओकर प्रिय सब संगवारी ले प्रिय ओकर बुधारू बालक रहय बाबा घासीदास के। तो जब बुधारू बालक उतरत रहय तो ओकर छिनी अंगरी ल वही कारी नांगिन डस देथे कथे। जब कारी नांगिन डस दिस तो जहर भीगत रहे, सतनाम, सतनाम, सतनाम करके वो धरती में गिर पड़े भाई। गिर पड़े। जब नशा भीगिस त मूर्छा होगे, काला काला होगे शरीर। काला काला होगे गा। अब एक तरफ बाबा घासीदास हो। अपन घूमे लगे रहय गा, अउ ए मन खेलत रहय। खेलत रहय। अउ जब जाते तब जाके अपन बइठे रहय, सतनाम, सतनाम करके ध्यान लगावत रहय। हो। बाबा घासीदास ह। हाँ। तो बुधारू बालक जब धरती में गिरिस ना, हाँ। तो सब ओकर अउ बालक रहय, टेटकू, मंगलू, जकला, भकला, सब कोई आकर के देखथे कि ये बुधारू बालक काबर गिरे पड़े हवय। देखिस तो कारी नांगिन रहे तउन डसे रहय भाई, उही मेर भिंभोरा रहय, एमा जाके घुस गे कथे भैया। या, या जी। देखो बाबा जी के महिमा ला गा। हाँ। सब लइका जाके खोजे लगिस, बाबा घासीदास कहाँ हे गा, घासीदास कहाँ हे? हाँ जी। ओकर प्रिय मित्र बुधारू बालक ल सांप चाबे हवय, नागिन चाबे हवय, अइसे करके कहत हवय, अउ सब खोजत हवय भाई। हाँ जी। तो जाके ध्यान लगा रहय, सतनाम, सतनाम कहिके कथे, बबा। हाँ। आज तोर प्रिय मित्र हवय बुधारू बालक, तेला तो सांप ह चाब दे हवय कथे। चाब दे हवय कहाथे, मूर्छा खा के पड़े हे। धरती में गिरे पड़े हवय गा। हो। तो बाबा घासीदास हाँ। अचंभा हो जथे भाई। कथे कि हे सतनाम पिता, हाँ। आज मोर बार बार तय मैं 7-8 साल के हो गे हंव, तेकर मोर परीक्षा लेवत हस बबा। हाँ जी। वही परीक्षा ले बर मोला एक मृत्यु लोक में तय जन्म दे बर, जन्म दे हवस पिता। हाँ। अइसे अपन मन में मनोवत बाबा घासीदास कहत हे गा। हाँ। अउ कहत हे, तो सब संगवारी मन संग में कथे, घासीदास बबा चल मैं बतावत हंव, अइसे करके सब संगवारी आवत हे गा। या, या जी। बुधारू बालक धरती में पड़े हवय भैया, वही जगह आके देखत हवे, सही में बुधारू बालक पड़े हवय जी। हाँ जी। तो बाबा घासीदास मन मन विचार करथे, सोचथे गा। हाँ। देख तो आज कारी नांगिन एला डस दे हवय मोर प्रिय मित्र बुधारू बालक ला। हाँ। तो वही करा सतनाम, सतनाम, सतनाम करके फिर जपे लगिस। हो। अउ जड़ी मंगा करके भैया बाबा घासीदास। हाँ। बुधारू बालक ला पियावत हे गा। पियावत हे। बोले का कथे? का कथे गा? पियो पियो संत जन, पियो भक्त जन, अमृत बतावन आए। हो पियो पियो संत जन, पियो भक्त जन, अमृत बतावन आए। पिया पिया संत जन, पिया भक्त जन, अमृत बतावन आए। हो पियो पियो संत जन, पियो भक्त जन, अमृत बतावन आए। ये हो अमृत बतावन आए हो बाबा जी, अमृत बतावन आए। ये अमृत बतावन आए हो संत जन, अमृत बतावन आए। ये हो अमृत बतावन आए हो बाबा जी, अमृत बतावन आए। ये अमृत बतावन आए हो संत जन, अमृत बतावन आए। ये पिया पिया संत जन, पिया भक्त जन, अमृत बतावन आए। हो पियो पियो भक्त जन, पियो संत जन, अमृत बतावन आए। पिया पिया संत जन, पिया भक्त जन, अमृत बतावन आए। हो पियो पियो भक्त जन, पियो हित बटावन आए। हृदय के कटोरिया में अमरित घोरावय। के कटोरिया में अमरित बनावय। हृदय के कटोरिया में अमरित घोरावय। के कटोरिया में अमरित बटावय। बुधारू बालक ला अमरित पियावय। बुधारू बालक ला अमरित पिलावय। बुधारू बालक ला अमरित पियावय। बुधारू बालक ला अमरित पिलावय। ये दे, अमरित पियावय बाबा, अमरित पियावय। अमरित पिलावय बाबा, अमरित पिलावय। अमरित पियावय गुरुजी, अमरित पियावय। अमरित पिलावय बाबा, अमरित पिलावय। पिया पिया संत जन, पिया भक्त जन, अमरित बटावन आए। पियो पियो भक्त जन, पियो संत जन, अमृत बटावन आए। पिया पिया भक्त जन, पिया संत जन, अमृत बटावन आए। पियो पियो भक्त जन, पियो संत जन, अमृत बटावन आए। बाबा अमृत बटावन आए, बाबा अमृत बटावन आए। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। तो भैया हो, जब ओकर मुंह में अमृत पिया देथे, वही कूट पीस के, हाँ, अमृत बना के, हाँ, सतनाम सतनाम कहिके बुधारू बालक उठ जथे गा। हाँ। अउ बाबा गुरु घासीदास कथे, "ए नांगिन मोर परीक्षा ले काबर ले बर आहे ते ह?" हाँ। एकर जतका विष हवे ततका ल खींच दे कथे। खींच दे कथे। जहर ल खींच दे कहाथे। हाँ। तो वही करा भिंभोरा के नांगिन रहे, वही सतनाम पिता नांगिन भेजे रहे, ते ह पी दिस निकाल के, ओकर जतका जहर रहिस तेला भैया खींच दिस कहाथे। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की।